सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर रुआ लोग के बहुत बहुत स्वागत बा। यहाँ आज के जौन खबर रुआ लोग के बीच हम लेके आइल बानी भोजपुरी के सुपरस्टार खेसारी लाल यादव से जुड़ल खबर रुआ लोग के बीच हम शेयर करे जा रहल बानी। जी हाँ, रुआ लोग के मालूम होगी चाहिए कि भोजपुरी के सुपरस्टार खेसारी लाल यादव के बहुत चर्चित आगामी फिल्म विवादित रहल फिल्म बाबरी मस्जिद। जी हाँ, रुआ लोग बाबरी मस्जिद के नाम सुनते रुआ लोग सोचत हो कि का ओकर रिलीजिंग के डेट आ गई, का ओकर फिल्म लागे के डेट आ गई, लेकिन ऐसा कोनो न्यूज़ नहीं है। रुआ लोग के बता दी कि बाबरी मस्जिद जौन फिल्म रहे उ फंसा रहे सेंसर बोर्ड में। कोनो कारणवश खेसारी लाल यादव के फिल्म जौन रहे उ फंसा रहे कि आखिर ई फिल्म में कोनो प्रकार के अगर कम्युनल भाषा के प्रयोग नहीं हो, कोनो प्रकार के क्षति नहीं पहुँचावे कोशिश गई, तो आखिर फिल्म सेंसर बोर्ड काहे फिल्म पर रोक लगौल सटे। जी हाँ, ये रुआ लोग के मालूम होगी चाहिए कि ये फिल्म के रोक लग गई रहे, लेकिन अब एगो नया न्यूज़ आ रहा बाटे कि ये फिल्म के नाम चेंज होखे वाला बा। जी हाँ, लोग के बीते दिन न्यूज में बतौले नहीं कि फिल्म रिलीज हुई, लेकिन सेंसर बोर्ड कुछ शर्त लगौले बा। शायद शर्त में यह रहे कि ये फिल्म के नाम चेंज करे के पड़ी। जी हाँ, अब रुआ लोग सोचत हकम कि आखिर ये फिल्म के नाम का हुई। बाबरी मस्जिद जौन फिल्म रहे अब ई नाम का हुई, रुआ लोग के बता देते नहीं कि अनुमान लगावल जा रहा बाटे। कोनो ऑफिशियल न्यूज नहीं, लेकिन अनुमान लगावल जाता कि ये फिल्म के नाम अब रखाए जा रहा बा राम जान। काहे कि राम फिल्म में खेसारी लाल यादव के नाम रहता और जान जो नाम रहता काजल राघवानी के नाम रहता। इस ये फिल्म के राम जान के नाम से रिलीज होके के जहाँ तक उम्मीद लगाई जा रहा बा। लेकिन अब अगला न्यूज ऑफिशियल न्यूज का आ रहा बा बाबरी मस्जिद के लेके हमनी के आगे क्लियर करम सर। लेकिन तत्काल अभी तक के यह न्यूज बाटे कि खेसारी लाल यादव के फिल्म जो बाबरी मस्जिद रहे वो फिल्म के नाम चेंज होता गई बा। जो ना फिल्म के नाम अब हो गई बाटे राम जान। जी हाँ, बाबरी मस्जिद से राम जान के सफर कितना पब्लिक के बीच भाई अब तो हमनी के आगे देखे के बा। भोजपुरी के ताजा तरीन खबर वालों के बीच हमनी के लिया सब बस लाल बटन सब्सक्राइब वाला दबाई और घंटी वाला बटन दबा के